हमरा दिल के और रात में हमरा दिमाग के ठंडा रखे। और हमार सैया जी जवानी के नक्शा बनावे वाला और देही के बक्सा सजावे वाला इंजीनियर हो। और हमरे दिल के राजा हुई हैं थाना के थानेदार, जो नथुनिया पे गोली चलाई है और ठन के लागी कपार। ना चाहे सिपाही ना चाहे थानेदार, फौजी बलमुआ बनी है हमार भत्तार। चाहे दिलदार पावर रखे जिला धीस के, उतार दे गर्मी जवानी के पीस के। अच्छा कजरी, हमनी के बारे में तो सब कुछ जान ले लू। कुछ अपनों पसंद भी बतावा, कुछ अपने बारे में भी बतावा। बताई? हाँ बतावा ना। बताई? हाँ बतावा। केहू के तल्ला के मकनिए निकबा। हमके पितर के नथुनिए निकबा। सखिया रे सखी हमके पितर के